तो संगवारी हो, अभी फिलहाल एक कलिंदर लिए हुए हैं, सब लोग खा रहे हैं। ये मेरा भी, और रोशनी देखिए खा रही है। पूरा कठिन हो गया है। और यहाँ पर समोसा का दो ठो को 20 रुपये बोल रहा है, इसलिए नहीं खा रहे हैं, बस इसी को खा रहे हैं। है ना, नहीं मीठा उतना। खाए थे ज्यादा वो। मीठा नहीं है। तो यहाँ का चौक कुछ इस प्रकार से है, देखिए। वहाँ पर एक टीवी लगा है ऊपर में, देखिए, है ना। तो संगवारी हो, कलिंदर खाने के बाद ये रहा मजा टाइप का है मेरोनी, ठीक है। इसी को थोड़ा पेट भरते हैं। तो संगवारी हो, हो गे जी, जो कुछ खाना रहिस, कलिंदर खाएन, पेप्सी पिएन, थोड़ा बहुत पेट भर गे। अब जब तक खाना नहीं खाबे तो पेट भरे नहीं, पता है। तो चलथन हम फिलहाल, देखो, एमन भी रेडी हो गे, तो निकलथन। तो संगवारी हो, अभी ना वो रास्ता ला के हमन हसौद रोड में आ गे हन ये दे। तो हसौद से सीधा करबो साची बाबा, तो वही रास्ता में जाना है। हाँ, हो जाए। तो संगवारी हो, ये रास्ता हवे सरसीवा वाला, जो ये जगह नदी पड़ही, जैतपुर नदी, घाट पड़ही महानदी के। ये वाला सीधा जाबो सरसीवा, फिर घर निकल। ये वाला नवा रास्ता बना है, पहली आए रहे तो वो घुमत घुमत चलत रहे, बड़ दूरिया भाग के देना। ये सीधा शॉर्टकट है। तो चलो आपको खड़ा कर दिए। चालू कर पूरा। वो रुक के रखा, वो लगा। बेटी बदान बोलो, घूम। तो संगवारी हो, पहुंच गए हमन महानदी के जैतपुर घाट। बता देता हूँ। पुल दिखा तो दे। यहाँ नहा लेथन संगवारी हो, फिर निकलबो, काफी पेट ह गरम हो गए। दे बोला, मन। आए दे तो हे, दही, दही जो करा बढ़िया है, करा। चलो ना। अभी पुल के नीचे उतर गे हन, ये देखो, ये ऊपर है पुल, चलत हे गाड़ी घोड़ा। और ये जगह देखो, जैतपुर घाट के नीचे में, ये जगह अस्थि फस्थि कुछ जो कुछ होथे कार्यक्रम, यही जगह होथे जैतपुर घाट में नीचे में फिलहाल। तो चलो थोड़ा और बताथन आप मन ला। तो देखो ये दे पुल के ऊपर के नज़ारा, जैतपुर घाट के पुल है ना, आए पूरा किनारे किनारे। आए जगह बहुत सारा डोंगा देखिए, पुराना पुराना डोंगा यहाँ पर रखा हुआ है। आए जगह के पचड़ी, अभी पानी पूरा सूख गए है, या बरसात में वो जगह रुकना पड़थे ऊपर में, है ना। तो अभी फिलहाल ये पानी यहाँ पर नहा कहा था मैं, कोन जानी हम छोटे भाई मैं नहा हुआ तो नहीं नहाए फिलहाल। तो चलो नहाथन ना, फिर बताथन आप मन ला। तो संगवारी हो, फिलहाल अभी नहा धो के रेडी हो चुके हैं। देखिए, पैंट शर्ट पहन ले हो, बढ़िया चश्मा लगा ले हो, मज़ा आ गई जी, बढ़िया। तो अभी भाई भी नहा ले हे, वो बाइक जगह चल दे हे, और रोशनी और दीदी ऊपर चल दे हे पुल ऊपर। तो चलथन ऊपर और चलबो सीधा। तो संगवारी हो, अभी मैं रोड ऊपर में आ गए हूँ, इधर रोशनी आत हे, एमन ऊपर में बैठे रहिस हे, नहीं नहाइस हे, तो काय करबो, हमीच मन नहाए हैं। तो संगवारी हो, फिलहाल सरसीवा पहुँच गए हैं। अभी ये जगह रुके, नाश्ता पानी कुछ करबो, तहन फिर आगे जाबो। तो ये जगह गन्ना जूस बनत हे, तो गन्ना जूस पीही। अब मैं जात हूँ, कुछ भजिया सजिया खा लेथन, का का हे तो समोसा, दो ना समोसा दो ना, ना भजिया दो, भजिया। भजिया, हाँ, एक प्लेट दो तो। भजिया खाते हैं दोस्तों, फिर चलते हैं। भाई का बना देखा थे जगह बढ़िया मस्त मस्त पकौड़ा समोसा। यहाँ जलेबी है, जो भी आइटम ले लो, सब कुछ है। फिलहाल तो अभी पेट में भूख लागत जी, चूहा कूदत हे अभी पेट में। तो पहले खाना खाथन, फिर चलबो घर। संगवारी हो, ये दे आगे मोर भजिया, आए दे आलू चना, ते बढ़िया है। हमार किसने चना नहीं मिले जी, खाली चटनी च ला दे देथे बस। ये मोर बढ़िया लागथे, सरसीवा आएला ना, चना के साथ बढ़िया रहथे सब्जी। तो चलो खाथन। तो संगवारी हो, चलथन संगवारी हो, दो प्लेट खाए फिलहाल, एक प्लेट भजिया और समोसा, ठीक है। चलो चलथन त, ए दे मन तैयार हो गए जाए बर। तोला का झुकाना है? चल त। तो संगवारी हो, ये रास्ते से जा रहे थे अभी सरसीवा रोड से, तो यहाँ पर खूब सारा बंदर देखिए, तो रुक गया थोड़ा खींचने के लिए, अच्छा लगा। दो दो बेंदरा अच्छे से खेल रहे थे रास्ते में। अभी चल देखो, कैमरा दिखा तो अंदर चला गया। देखो छोटा छोटा बच्चा भी पकड़ा है और पेड़ ऊपर भी चढ़ गया है। ये देखिए, हाँ, दो दो ठो बच्चा पकड़े हैं, बढ़िया दिखाई दे रहा है ना। दो दो बच्चा पकड़ा है छोटा छोटा, ऊपर में चढ़ भी गया है। अच्छे से खेल रहा था ये आप लोग यहाँ पर, है ना। हाँ, पूरा झाड़ ऊपर चढ़ गया है, पेड़ ऊपर। तो चलो फिलहाल चलते हैं, यहाँ पर रुक नहीं सकते, बहुत ही ज़्यादा गर्मी है। त संगवारी हो, अभी घर पहुँच गए हन। अरे दरवाजा खुला तो रोशनी है। और गाड़ी भी ढुक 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 बाजत हे जी। त संगवारी हो, अभी ग्राउंड होत हे 3 बज के 28 मिनट। तो अभी फिलहाल घर पहुँच गए हन। और मैं जगह बेड में आके बैठ गया हूँ। और रोशनी वो परछी में जा सुत के आके ढंगल गए, मतासी लागत हे कहत। लागना ही चाहिए, काबर के स्कूटी में 100 किलोमीटर ला अप डाउन करना मामूली नहीं है, बहुत ही ज़्यादा कठिन है, हार्ड है। मोर शरीर के ना पुर्जा पुर्जा हिल गए, सब तरफ दर्द देत हे। अब पता नहीं गोली खाए बर लागही मोला, काबर स्कूटी है भाई, अतकी ज़्यादा परेशानी लागथे स्कूटी में, काबर थोड़ा से भी गड्ढा पड़ही ना त हदा कचक डोलथे मोर स्कूटी भी। और डोले के वजह से मोर गोड़ फंसे रहिस, आप मन ला पता होही, नीचे में जाके घुस गे रहिस। त स्कूटी में पा बताओ, फिर का करा, रोशनी के लगे जाना पड़िस। काबर ओकर घुटना से नीचे तक बहुते ज़्यादा दर्द करत रहिस काफ़ी दिन से, त पैसा के चलते नहीं जात रहेन, त हो गिस ले देके, तो झिकिन तरी कि जहाँ जहाँ, त चल देन बढ़िया। तब जाके बाकी तीन घा बुलाए हे डॉक्टर साहब ह। और डॉक्टर जगह ऐसे डॉक्टर है, हाथ में ऐसे एक ठो मशीन में पकड़बे ना, शरीर में कुछ भी बीमारी रहे, कुछ भी रहे, हम पूरा ओकर मशीन में बता देथे। वैसे डॉक्टर है वहाँ सलोनी, जांजगीर चांपा के सलोनी। तो बहुत दूर है भाई, परेशान हो गए मैं देख के, अचक खा गया। आप कुछ और रोशनी सुते हो जाएगा। तो आज के लिए इतना ही दोस्तों, आगे नहीं बनाऊंगा वीडियो, ठीक है। तो अगर अच्छा लगा हो आज का ब्लॉग तो सब्सक्राइब जरूर कर लेना, नीचे में रहता है रेड कलर का, ठीक है। अपना मन लागे तो जैसे बने वैसे सपोर्ट कर लेना। ज़्यादा कुछ नहीं बोलूँगा मैं, हाथ मेरा दर्द भी दे रहे हैं मोबाइल पकड़ा हूँ तो। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए भाई को दीजिए इजाज़त, बाय।